सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जेईई मेंस के एनटीए जारी कैलक दोसर का चरण के रिजल्ट। 43 लैगन के भेटायल 100 परसेंटाइल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज 100वां बेर करतन मन के बात। कर्नाटक चुनाव के बाद पटना में होयत विपक्षी एकता लेल बैठक। खराब मौसम के चलते चार धाम यात्रा के रोक देवल गेल। प्रोफेसर अरविंद पनगढ़िया बनलन नालंदा अंतर्राष्ट्रीय विश्वविद्यालय के कुलपति। छपरा में एटीएम कार्ड के चोर उड़ा ले गेलन लाखों रुपया। आनंद मोहन के रिहाई के बाद ओकर विरुद्ध डीएम कृष्णैया के पत्नी पहुंचलन सुप्रीम कोर्ट, दोबारा जेल भेजे के कैलन है मांग। गैंगस्टर मुख्तार अंसारी के भेटायल 10 बच्छर के सजाए। ओकर बड़ भाई अफजल अंसारी के भेटायल 4 बच्छर के सजाए। ओकर जा सके है सांसदी। मुंबई के भिवंडिस में गिरल 2 मंजिला इमारत, 4 आदमी के है मौत के खबर। रूस यूक्रेन के बीच लड़ाई अभियो है जारी। अमेरिका टेक्सास में एगो पड़ोसी दूसरका पड़ोसी के घर पर बरसौलक गोली, 5 आदमी के हो गए मौत। सूडान से लगतर ये भारतीय के देश लावल जा रहा है। अब तक 1200 आदमी के देश लावल गए है। इजराइल में सरकार के खिलाफ हो रहा है प्रदर्शन। तेल अवीव में कानून के खिलाफ लोग उतरलन सड़क पर। गया के गुलशन के भेटायल जेई मेंस में 100 परसेंटाइल, उ बनल स्टेट टॉपर। पटवा टोली के रहे वाला है गुलशन। बिहार के राज्यपाल राजेंद्र विश्वनाथ आलेरकर विष्णु पद में कैलन पिंडदान। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 453 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन संजीत कुमार कैलका। सामान्य प्रशासन विभाग के प्रधान सचिव बी राजेंद्र गया जी के कोसडीहरा में जाति आधारित गणना के लेलन जायजा। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में केकेआर के 7 विकेट से हरा के गुजरात शीर्ष पर पहुंचल। भारत के नेवी कमांडर अभिलाषा दुनिया के सबला खतरनाक गोल्डन ग्लोबल रेस पूरा कैलन। उ ई रेस पूरा करे वाला पहला भारतीय बनलन। कुश्ती महासंघ के अध्यक्ष ब्रिजभूषण सिंह कहलका कि अपराधी बन के इस्तीफा वो न देता। चल चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।